बाप रे बाप। आज काल के न लोग के लाज नइखे, कुल लाज शरम घोर के पी गइल बाली स। एकदम मरले बाली कि दहशत फैला के रखले बाड़ी सन रानी सन। लाज नइखे लगते हनी के। आय बेटा समान आदमी रहता असली वो कनियो के नइखी से छोड़त। आय ई का जाने कब ले आइब जनाते नइखे। कहो है जी बड़ू पानी आ गई नी। पानी तो ले तो आ तो सुनी ना एगो बात बा। पानी ले ना तो बात सुनी हो तो पानी कहाँ पानी ले आवे के ना बा। तो डब्बा ले आई तो ले आई तो सुनी ना का हमार दीदिया फोन कइले रहली ह। तो का कुछ बात बका हो। हां जी बात तबे न का लइका बा उनकर का बात में लात डाली ना रो पहले बात ना सुनी ना कि का कहत तो माने हम जन के लइका होके के बात हो गइल लेकिन बात में लात डाल जरूर पूरा बात सुन ले जाला तब कुछ कहल जाला। बा हो गइल बा लइका बात फिर बोला तनी अबे का त बोल ना तू ही अपन कहू तो फोन कइले रहली ना। हां तो कहत रहली ना कि एक ठाको हमारा हाथ में बियाह रहल ह रिलेशन में जैसे उकर ना हमर दीदिया के दीदिया के ननद के ना बड़ हई बड़की जानी के लड़की रहली ह। हां उनकरे बियाह रहल ह। हां अब बेचारी दिन धइले रहली ह। हां आई जानता नी का बारात आगोरला तिलका उलका कुल वाला चढ़त रहल जी दो पूजा उजा कुल लाग गोरल ह। हां त का भइल मार भगुला करे तो कपार भइल बात सुनी ना पहले लूब दे बीच में कूद जाए के बा अंदर पूजा लगा डांस वांस लइका करत है समय में लइकियों गुना से डांस वांस करत ए जानते बोलो कि धक्का मुक्की होला हां रवा वही कुल के फेरे में रही ना और कुछ के फेरे में ना रही ना तो अब कौन समझ गई नी ना दुनिया में का हो खतरा हुआ के पते नहीं खे तो को का त दुर्गा पूजा लागल त का भइल तो दूर पूजा लागल ह ना एने दूर पूजा लागल ह आ दूर पूजा होके ना आदमी जाला लइका जान से टेंटा में खाए पिए खाती। हां अब ई का कइले ही ओकर लइकिया के माई न तोर नना दियो को दीदिया के नंदी हां अब सब दम दे के लेके भाग गेल बिया। आ तोरा बहनी करे ई कौन रे आ लइके से बियाह ना कले सब करमाई से बियाह कले था। हां वो करे के लेके तो भाग दीदिया के ननद कैसन रहले रे कि अभी आज तक ले खोज जवान रहले कि कैसन रहले अरे कोनो ज्यादा बूढ़ो ना रहली है जी और पहिल के हुए लड़की रहली है खाली अरे अभी तो लइका छोट छोट बन से एगो हेते गो बा जमाना में तो जलते एगो 10 बरस के बा एगो 15 बरस के बा तो तीन गो लइका फैका रे हां तीन गो दूगो छोट छोट बना सा एगो लइका बा दूगो लड़की रहली त लइके सबसे छोट बिया माझे लइका बा आई बड़की लइका आई बड़की लइकी रहले त ऐसन मार आदमी तीन गो में बूढ़ हो जाता तो ना करे बियाह करत ले अपने लेके बियाह करके भाग गइल आजकल के लोग के लाज नइखे एकदम कुल लाज शर्म घोर के पी गइल बाड़ी आ दम दे करे हां जी वो तो हमू देख के हम तो जवान हो गुनी है ए बाबू आ तो लइकिया के का होई रे भेट्टा जीती ना तो हम तो लातन मुकन खा लइकिया ऊपर लइकिया फाड़ देती। अब का कर लइकिया तू अपना के ठीक कइल रे लेके लइकिया के ठीक कइल रे हम तो समझ में नहीं अब ओकर भोसड़ी के उहे भइल ह त का कर लइकी के मुंह ना देखले हिय अपने लेके भाग गेले भी एगो भतार हथी आइले ले त एगो औरी हथी आ ले पेट ना भरत रह ओकरा से ए सरवा कोई के तीन गो अब मारी देखम वाली न लइका लइक मेहर लेके भागल एगो कुमार मिलत रहली आ ओकर नंदोई ना बड़ा सुघर न है एकदम देखो रवि ने लंबा चौड़ा रहना लेकिन सब हमरा के दूसरा में मत मिला माने रवि ने देह धाजा में लंबा चौड़ा ऐसे नहीं पातर चितर अच्छा कहलो कि प्रवचन हो गेल दुनिया कवना किनारे लागी ठीक है ना निकलल बा पानी लियावा दो डब्बा जाई पानी लिया पर वैसे कबो काम मत करब हम का करब रे तू ही मत लेके भाग जाइए दम तने के चुप रही जनतो नहीं कि हमरा के कुछ हाँ, ठीक बोले बा। तो बेटा सामान बनसन अमाना तो बेटे बनस ठीक ना बेटे बन तो वो तो लेके भागिए ना गोली हो तो एगो सही कहाला कि अगर तालाब में मछली होखे ना तो एगो सिधरियो चाल करे ना तब बीतेला बड़ मछली पे हट तू मार खावा कर तली कह चुप रही लेके दम दे के तू भाग देबी ओइसे हमरा हमर मर्द खाती करतनी हमर मर्द खाती लेके दूसर के होई वो तो नहीं लेके भागिए ना गोली वो तो अपना मर्द खातिर न करते ले लेके दमादे भगल पहले से छिनार रहली है ए चुप ना रह हां जी नैहरे में लेके भागे वाली रहे जान जाई हाँ, त कैसे तोप तप के बियाह भइल त तू ओइ जो उहे हो गेल
तू कहे न त दमा के हमनी कदी के फसा देही हाँ, चल, कर जीवना कबार लेही हमार ले, कौन रानी हमारे कदी भतर चबैनी कटनी पुलही त कर त मैं पूरी बुझोई तर ता न बोले रे जाई खाए आई रहो हाँ, तो खाई हमरो के रहते। तो बोला हटे रहल चाहते रहल चल जाए के हमर हम ते नजारा देख लेल रहती मजा ले रहा तू भाग रहा तू